नहीं, हमन ला मिलना रहिथे तो ऐसे ही मिल लेथन, हमन तो जनरली मिलते रहिथन ना आपस में, तो कुछ ऐसे है नहीं कि विशेष तौर पे फोन लगा के मिलना। जनरली मिलथन, कोई फंक्शन में मिल जाथन। नहीं, लेकिन एनर्जी तो आर्टिस्ट खुद लगाथे ना। कोरियोग्राफ बताथे, ऐसे ऐसे बताथे कोरियोग्राफ, ऐसे ऐसे तो ते खुद करे हस ना। तोर मयारू है कि मोर है, मोर है कि तोर है, काकर है, कुछ समझ नहीं आथे, कंफ्यूजन है इतना। सिचुएशन ऐसे बनत है कि सब, कभी वो मोर गर्लफ्रेंड है, कभी वो मोर पत्नी बने, कभी एकर गर्लफ्रेंड, एकर पत्नी। ये कंफ्यूजन वाले तोर मयारू मोर मयारू है। गंभीर बात है ये। हाँ, मार्केट सिखाथे, काबर कि हमर एकदम छोटे इंडस्ट्री है, फट से बात चल देथे कि फलाना आदमी ओकर चक्कर में यार 2 घंटा, 5 घंटा, 10 घंटा वो होथे करके, डिले होथे। तै मोर चंदा, मैं तोर चकोर। मया के रंग बगराबो चारों ओर। राधा किशन संग साथ हमन। जन्मों जन्म के गांठ हमर। सातों जन्म तोर मांग संवारहूँ। तै मोर मयारू, मैं तोर मयारू। संगवारी हो, जय जोहार, मैं हूँ चंपेश्वर गोस्वामी और आज आप मन देखत हो हमर चैनल में, यह दे बड़े बड़े दिग्गज मन हमर चैनल में आए हे और एक झन तो ले दे के आए हवे, है ना? वो तो भाई घेरी बेरी आते रहिथे। आते रहिथे, 2 हफ्ता, 3 हफ्ता पहले आ रहा हूँ मैं। इशिका घलो आते रहिथे, अभी भले काम से आए हे। और काजल के तो अब मइके हो गे हवे, है ना? तो अभी सबले ज़्यादा हमर बहुप्रतीक्षित मेहमान हमर बीच हे अमलेश नागेश जी। आपके हृदय ले अभिनंदन हे, स्वागत हे। मन हमर भाई, छत्तीसगढ़ के सुपर डुपर ले ऊपर, है ना? पता नहीं वो कतका ऊपर जाही ते, वो आए हे। इशिका ला हम सोशल मीडिया में देखथन, बड़ बढ़िया पहचान बनात हे, पहली ले सुंदर दिखत हवे। अउ काजल लगत हे भागत दौड़त आए हवे चैनल में। नहीं, आराम से आए हूँ। गाड़ी चलाते हुए खिड़की खोल के आए हो। खिड़की खोल के आए। तो भाई, ये जरूरी हो जाथे कि जब हम कोई भी प्रोजेक्ट में काम करथन, तो ओकर प्रमोशन के घलो हमर जिम्मेदारी होथे। बिल्कुल। और बहुत जिम्मेदारी के साथ आप मन एकदम तय टाइम में और तय तिथि में बढ़िया आए हवो। तो हम अब गोठियाबो तोर मयारू मोर मयारू। मोर मयारू, जेन आवत हे 4 सितंबर के। अउ निर्देशक राहुल प्रताप सिंह जी, निर्माता प्रणय गर्ग, निशेष त्रिपाठी। अतक बढ़िया मूवी हे। आप मन ला ये पिक्चर में काम करे के मौका मिलिस, तो पूरा जब सेट में काम करे हो, ते पिक्चर में का का खास बात दिखिस? काबर कि मन ला जब बोले के चालू करथे तो मैं रोक नहीं सकूँ। अमलेश भाई शुरू करो। सबसे पहली बात तो सबो कलाकार मन मिले हन, अउ साथ ही साथ छत्तीसगढ़ के बहुत सारा कलाकार हवे, जेकर मन सन काम करे रहेंव, नहीं करे रहेंव, ओकरो मन सन बहुत कुछ सीखे बर मिले हे। तो मिलके जो केमिस्ट्री जमे हे, वो मूवी में आप मन ला देखे बर मिलही, और कॉमेडी के पूरा तड़का हरे, तो एक अलग ही लेवल में जाहन सब कोई काम करे बर, मजा आ जाही। ये जोन चुंदी हे, ये जोन दाढ़ी हे, कभू कभू तो ऐसे होथे कि चुंदी में आँखी तोपा जथे। तोप के दिखा अमलेश, देख बे। दाढ़ी भी बंद हो। ये देख। है ना? ओकर बाद में अभी तो हम चिन्ह नहीं सकत रहेन कि ये दोनों करिया चुंदी के बीच में करिया चश्मा घलो लग गे रहिस हावे। तो शौक हे चश्मा पहिने के? शौक नहीं, मत चिन्हे के पहिने तो। तभो ले अतका छा गे हवस छत्तीसगढ़ में कि हमन चिन्ह घलो डरथन। हाँ, नहीं, वो तो मयारू मन सब चिन्ह देथे। तो तोर मयारू मोर मयारू में जो संगवारी मन ह जब देखही, हाँ। थिएटर में जब पिक्चर आही, त काबर देखही, कतका मजा करही, तेला बताओ। एकर सेती देखही कि ओमे मैं हवों। अउ ओमे होने वाला है कॉमेडी। और कॉमेडी के साथ बहुत सारा तड़का मारे हन पूरा मूवी में, सब कोई मिलजुल के। तो एमे मोर कैरेक्टर ही वैसने हवे, जैसे मैं हमेशा करथों, कॉमेडी करथों, वैसने कैरेक्टर प्ले करथों, तो बिल्कुल मजा आही आप सबो झन। अच्छा अमलेश भाई, एक चीज बता, बहुत मैं जतके पूछत हूँ, ओतकेच में एकदम चुप हो गया से, एकदम पूरा प्लानिंग करके आज बोलथे कि नहीं यार, अतकेच बोलना है, नपे तुले बोलना है, मतलब नाप नाप के खाना है वाले बात हो जाथे, हाँ। है ना? हाँ। तब पिक्चर बने के पहली, हाँ। जब आप सोशल मीडिया में आए, सोशल मीडिया में आपके बहुत चाहने वाला जब रिहिस, तब पिक्चर वाला मन ह आपके जोन प्रोग्राम हे, ओला देख के गिस कि आप पिक्चर वाले मन कर गए हो काम मांगे बर? नहीं, पिक्चर वाला मन आ रहिस हे अउ मैं ओकर मन से भागत रहेंव। कब मोला डर लागत रहिस कि नहीं कर पाऊँ करके, काबर मैं हाँ ये क्षेत्र में कभी जानों भी नहीं ना, गाँव से ज़्यादा निकले भी नहीं हूँ। मैं जो वीडियो बनाऊँ वो क्षेत्र भी मोर नहीं रहिस हे। मैं हाँ पेंटिंग करूँ और मूर्ति और फोटोग्राफी, वीडियोग्राफी सब करूँ, लेकिन कैमरा के बैक रहूँ हमेशा। स्क्रिप्टिंग लिखना बहुत पसंद है मोला, स्टोरी वगैरह। जब कोई नहीं मिलिस तो फिर अकेला चुप्पे घर वाला मन से लुका लुका के वीडियो डालत रहे हूँ, तो ज्यादा वायरल हो गए तो कैसे करबे, करना पड़िस। मन भाई, अमलेश सन जब मिलेस, काबर बहुत अफवाह हमला सुने ल मिले कि जब अमलेश ला कोई फोन लगाथे, त अमलेश खुद फोन नहीं उठाए, कोनो अउ ल दे देथे कहिके, है ना? तो का सच है, का झूठ है, ओला अब वो अमलेश भाई जाने। नहीं, वो तो अमलेश ही बता सकथे ना, मैं अमलेश ला कभी फोन ही नहीं लगाया हूँ। तो डर के मारे नहीं लगाएस का? नहीं, हमन ला मिलना रहिथे तो ऐसे ही मिल लेथन, हम तो जनरली मिलते रहिथन ना आपस में, तो कुछ ऐसे है नहीं कि विशेष तौर पे फोन लगा के मिलना। जनरली मिलथन, कोई फंक्शन में मिल जाथन, अरे, अभी इतना दिन, 30-40 दिन शूटिंग करथन तो मिल जाथन। तो जितना लोगन मन सोचथे, ओखर मन के, मतलब, ओमन ला इतना काम रहिथे कि वो फोन ला, हमन तो आपस में इतना काम करथन ना कि हमला जरूरत ही नहीं है, लगाबोन तो लग जी, हमला मालूम है कहाँ से संपर्क करना है ओला। तो 8 बजे से जब मिलथव या 4 बजे से मिलथव, जब भी मिलथव, तब ले बिछड़त तक हाँसत रहिथव। मतलब, ये पिक्चर के तो इतना खतरनाक एक्सपीरियंस है कि वो डायरेक्टर मन हा, डायरेक्टर, असिस्टेंट डायरेक्टर या हमर मनीष मानिकपुरी मन प्रोडक्शन में रहिस हे भाई हा, ओमन हमन ला डांट दे कि मतलब अति कर देव यार तुमन एकदम, बस करो ना भाई, चलो ना करथन, ऐसे करके करथन। मतलब हमरो बस में नहीं रहे ना कोई भी चीज, हर डायलॉग के हमन कुछ कुछ मीनिंग निकालन, थोड़ा वो बोला, थोड़ा मैं बोला, तो मतलब कुछ भी हो जाए। और हर बात में हंसे आए, फिल्म भी कॉमेडी रहिस हे, चलो सीरियस है तो आदमी अपन आप ला रोक के रखथे, कैरेक्टर में रहिथे। एमे तो कामे कॉमेडी करना रहिस हे फिल्म में। तो हमन ये चीज में बहुत डांट खाए हन कि हमन वाकई में सुबह जब से मिलन तब से रात तक सिर्फ हंसत रहन। एकर सन काम करत समय कतका कट होइस हाँसी के मारे? हाँसी के मारे तो बहुत सारा कट होथे। ओखर ज्यादा हो हे। हाँ काजल। हाँ, सच में। ओखर बहुत कट हो हे। मतलब वो हाँस देथे जल्दी से। तो मैं एकदम हंस दऊँ, मतलब अभी भी हंसत ही हूँ इसने वाला। अब ये एकदम चुप हो जाए, जैसे कोंदा जिन कुछ बोले ही नहीं, एला कुछ आए नहीं इसे वाला। और मैं इसी से हंसत हूँ, ये चुप। तब मैं गाली खा जाऊँ, बोले बस करो हंसी, अब शूट करते हैं ऐसे की। तब मैं बोले ले ठीक है। काजल, इशिका, अब्बड़ नाचे हस, मैं देखत रहे हूँ। ऐसे, ऐसे। डायरेक्टर, नहीं, नहीं, संजू तांडी सर नचवा हे मोला ओतके। नहीं, लेकिन एनर्जी तो आर्टिस्ट खुद लगाथे ना। कोरियोग्राफ बताए थे, ऐसे, ऐसे बताते कोरियोग्राफ, ऐसे, ऐसे तो ते खुद करे हस ना। अरे नहीं, नहीं, वो पूरा एनर्जी के साथ करे बर बोले रहिसे, तो ठीक है, बाल है, उड़ा। नहीं, पर वो अच्छा दिखत हे, वो अच्छा दिखत हे देखे में। वैसे अच्छा करिस, एनर्जी लगाई, नहीं लगातिस तो खराब दिखतिस। हम बहुत अकन पॉइंट में बात करथन, जब कोई निबंध लिखथन, तो निबंध लिखथन तो बहुत अकन टॉपिक रहिथे। और ओकर बाद में हम ओकर निष्कर्ष में पहुंचथन। तो एक जब पूरा पिक्चर बनथे, ओकर भी बहुत सारा टॉपिक रहिथे। तो ऐसे में मैं बोलहूँ कि सबले पहली हमर छत्तीसगढ़ में हमन गीत संगीत में बहुत ज़्यादा ध्यान देथन। हाँ। गीत संगीत के बारे में मन भाई बताते। तो गीत संगीत हमेशा का फिल्म के हिसाब से रहिथे। ये अब आप कोई भी जगह पे कुछ भी गाना नहीं कर सको। अभी तक के दो गाना रिलीज हुए ये फिल्म के, और दोनों गाना बहुत ही सिचुएशनल है। और वाकई जैसे आप बोले हो कि गीत संगीत में बहुत ध्यान देथन। आप देखो कि लगभग फिल्म चले या ना चले छत्तीसगढ़ में, लेकिन ओखर गाना मन जरूर चलथे। फ्लॉप से फ्लॉप फिल्म जेकर कलेक्शन 5 लाख, 8 लाख, 10 लाख भी नहीं होही, ओखर गाना मन हमन ला याद रहिथे। काबर कि हमर यहाँ के जो दर्शक है ना, वो फिल्म कई क्षेत्र में फिल्म नहीं देख पाए, जहाँ थिएटर है वहाँ नहीं देख पाए, लेकिन वो गाना तो यूट्यूब के माध्यम से या स्पॉटिफाई या सावन, जियो सावन के माध्यम से गाना जरूर सुनथे। तो करके हम सब मेकर्स के जिम्मेदारी बढ़ जाथे कि कुछ भले कहानी में कुछ छेड़छाड़ कर देबो, लेकिन म्यूजिक में छेड़छाड़ नहीं करन हमन। फिल्मांकन, दृश्य, लोकेशन, इशिका। का? हाँ, बता ना। ओकर बारे में लोकेशन ऐसे, कौन कौन सी जगह रहिसे? नहीं, वैसे नहीं पूछत हे, वो बोलत हे कि ओखर निष्कर्ष बता थोड़ा सा कि कैसे होथे छत्तीसगढ़ में काम। अब जैसे छत्तीसगढ़ में लोकेशन बोलत हे तो जैसे लोकेशन बहुत सुंदर है, फ्री है हमन ला, यहाँ कोई लोकेशन में कोई दिक्कत नहीं होए। ज्यादा दिमाग नहीं लगा सकों ना, एकरे बर ये दोनों लेके आए। अब बोल दे, ये चैनल में तो दिमाग लगा के पूरा लगाए के बात नहीं है, मैं तो खुल के बात करूँ चैनल में। कैसे फिल्मांकन होइस, का चुनौती आइस, कतका बार गिरेस, कतका बार हपटेस, नहीं, नहीं, बहुत अच्छा कौन कौन तोला टोकिस, कौन कौन तोला गारी दिस? कोई ऐसे नहीं रहिसे, एक्सपीरियंस बहुत अच्छा रहिसे फिल्म के, काबर कि जो डायरेक्टर है ना राहुल सर, वो बहुत कोऑपरेटिव रहिसे। कुछ जैसे लगे ना तो रात के मैसेज करके बता दे कि ऐसा परफॉर्म बहुत अच्छा था बोले, अगर कुछ चीज डाउन जाए ना तो वो ला लिख के भेजे कि ऐसा नेक्स्ट डे हम लोग को ऐसा करना है। ऐसे करके वो कोऑपरेट बहुत अच्छा करत रहिस, तो कोई दिक्कत नहीं आत रहिसे। और लोकेशन के बात करो ना तो हमला बहुत अच्छा लोकेशन मिले रहिस, दूसरा फिल्म से ज्यादा अच्छा, थोड़ा ज्यादा ही अच्छा मिल गे रहिस हे। एक फार्म हाउस करे ना, हमन 9 दिन के शूट रहिस हे अप्रैल में। अब अप्रैल में मस्त एसी वाले फार्म हाउस रहिस हे, तो सुबह एकदम खुशी खुशी जान शूटिंग में, देर रात तक काम करन, काबर कि गर्मी समझ नहीं आत रहिस हे। फिर जब ओकर आउटडोर चालू होइस, जब वो ड्रामा घर के बाहर निकलिस हे, तब समझ आइस कि गर्मी काला कहिथे। अप्रैल में पागल हो गए रहेन। चुनौती मतलब ना, एसी के बाद जो हमन धूप में गए हन ना, वही सबसे ज्यादा रहिस। वो ज्यादा, शुरू से अगर हमला, मतलब, हमन बोलेन भी कि भैया तुमन उल्टा शूट करवात हो, पहली हमन ला बाहर कराते हो, फिर हमन थोड़ा एकदम थक जाते तो अंदर कराते हो। पहली ओमन हमन ला खुश करिस, तहाँ हमन ला दुखी कर दिस। चटाचट जरत रहिस। भयंकर। अब समझो अप्रैल मई। दर्द स्टार्ट हो गई, एकर बर दवाई अरेंज करत रहूं मैं। अब का है ना, मैं करिया हवों तो ज्यादा एब्जॉर्ब कर लेथों सूर्य ला। मुड़ी कान तप जाए या एकर से तब ज्यादा एनर्जी का है मन नाचे बर। कहीं ना दिन भर ऐसे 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 करत रहे तो मैं बोले दवाई लाओ रे, कहीं से तो ढूंढ के लाओ एकर बर दवाई, नहीं तो इल देखो तो चक्कर खा, मोर सिर दर्द छोड़ दे रही, एकर दर्द, इससे सर दर्द में देख के। कॉमेडी तो बहुत करे होबे। हाँ। तभो ले मैं एक्शन के बारे में पूछूं, एक्शन भी है पिक्चर में? हाँ, एक्शन है, लेकिन एक्शन वैसे नहीं है जैसे एक्शन होना चाहिए। ओ, बहुत ही छोटे सिचुएशनल एक्शन है। हाँ। छोटे है, हाँ। ओला देखत देखत हाँसू भी, ओमे खो भी जाहू, ऐसे टाइप के। मतलब एकदम नेचुरल बोल सकते हो। हाँ। कि फिल्म में ना भाई पूरा सिचुएशन जितना भी वो स्टोरी आगे बढ़ाते हैं, हाँ। वैसे वाला है। और कॉमेडी फिल्म मतलब ऐसे नहीं कि हमन डायलॉग में कॉमेडी बोलत हन कि मैं कोई चुटकुला बोलूँ ते हंसबे, ऐसे कुछ नहीं है। All to all situational comedy, all to, जैसे हमन चुप चुप के देखे हन या हेरा फेरी। हेरा फेरी देखे हन, तो सिचुएशनल कॉमेडी है ना सारा कुछ, वो सिचुएशनल कॉमेडी के फिल्म है। हमन ला वो डायलॉग वाले में बहुत ज्यादा फोकस करना ये नहीं रहिस हे, बॉडी लैंग्वेज, टाइमिंग, ये सब पे हमन ला फुल, मतलब ये सब मिस नहीं होना चाहिए। भले डायलॉग हो सकता है कि मैं चेंज कर दूं, वो चेंज कर दे, लेकिन टाइमिंग चेंज नहीं होना चाहिए। तो ये फिल्म एक्चुअल में सिचुएशनल कॉमेडी, वो चुप चुप के स्टाइल के फिल्म है ये। के दिन के रहिस हे शेड्यूल? 40 दिन के आसपास के शेड्यूल रहिस हे हमन मन के। बाकी मजेदार शेड्यूल रहिस हे। कुछ रायपुर में शूट करे हन, कुछ दिन, 2 दिन धमतरी में शूट करे हन, नया रायपुर, ऐसे सब। एयरपोर्ट रोड में ही हमर मन के फार्म हाउस रहिस हे, तो ज्यादा दिन तो नहीं लगिस, 30-40 दिन मान के चलो। अमलेश भाई, तोर मयारू मोर मयारू। नहीं। हाँ, सही है। तोर मयारू मोर मयारू। एकर मयारू तोर मयारू कैसे होही? तब तो पिक्चर में तोर मयारू मोर मयारू पिक्चर के वो तो नाम है। टाइटल है ना। है ना? अमलेश भाई तोर मयारू ऐसे बोलते हैं। ठीक है अमलेश भाई, तोर मयारू मोर मयारू। आप स्क्रिप्ट राइटर भी हरो, कहानी ल बेहतर समझथो, तो कभी कभी लगथे कि ये जोन स्क्रिप्ट है ओकर नाम, ओकर हिसाब से ये नाम सही है? नहीं, मैं जब फिल्म की स्टोरी सुनाई तब बोले भी रहे हों कि जो स्टोरी है जावत है ओकर हिसाब से तो नहीं है करके, लेकिन ऑलरेडी वो मन हाँ रजिस्टर हो गई से तो कुछ नहीं बोल सकों। लेकिन अगर होतिस ना एकर बर तो ये मूवी धमाल, हेरा फेरी ऐसे टाइप के मूवी हरे, तो यही डिसाइड करथे कि टाइटल हा ओला कौन से जोनर में पेश करना चाहथे करके। लेकिन तोर मयारू मोर मयारू स्टोरी वही प्रेजेंट भी करना चाहथे कि कौन काकर मयारू हरे, पूरा स्टोरी उसने घूमथे भी, तो वहाँ तक परफेक्ट है। लेकिन यहाँ छत्तीसगढ़ी में ज़्यादातर मयारू मयारू शब्द होथे ना, तो देखथों दूसरा मन कमेंट उसने करते हैं कि मयारू मया आथे तो मया वाला पिक्चर यार ऐसे करके मत समझे करके मैं यहाँ नहीं होना चाहिए ऐसे करके बोला था। बाकी अच्छा है, जो स्टोरी होकर फिल्म के टाइटल एक्चुअली पहली शादी धमाल ऐसे कुछ रहिस हे। शादी हाउस। शादी हाउस, एक रहिस शादी हाउस। लेकिन इमे का शादी वादी सिचुएशन एक ही बार है, और जो तोर मयारू मोर मयारू अल्टी पल्टी ये वो कंफ्यूजन जो है ना पूरा फिल्म भर है, तो वो मतलब यही बेहतर नाम लगिस हे। जैसे अमलेश बोले एक चीज सही बोलिस कि नाम सुन के आप मन ये मत सोचो कि खाली मयारू वाला फिल्म है, ये मयारू मन सफल होथे, यहाँ वहाँ यहाँ वहाँ सफल होथे। एक्चुअल में ये वो वाले मयारू है, तोर मयारू है कि मोर है, मोर है कि तोर है, काकर है, कुछ समझ नहीं आथे, कंफ्यूजन है, इतना सिचुएशन ऐसे बनत हे कि सब, कभी वो मोर गर्लफ्रेंड है, कभी वो मोर पत्नी बनत हे, कभी एकर गर्लफ्रेंड एकर पत्नी, ये कंफ्यूजन वाले तोर मयारू मोर मयारू है। वो प्यार, एकदम प्यार मया वाले मयारू नहीं है यहाँ। तो ये क्लियर कर देथन। तो संगवारी हो, कंफ्यूजन वाले तोर मयारू मोर मयारू है, एला कंफर्म करे बर 4 सितंबर। कब आना है? 4 सितंबर के। तो अभी तो कंफर्म नहीं हो सके। हाँ। काबर कि कंफर्म करना है तो फिर थिएटर जाए लगी। जाए लगी। है ना? सेट में का का खाए, कतका मजा करे तेला बताओ। का का खाए, सबे खा दे। सेट में मैं एक दिन मैगी बना के खिलाए रहे सब झन ला, वो भी ब्रोकली डाल के। हाँ, वो जो फार्म हाउस ले रहे, मैं भी बनाए रहा हूँ, मैं भी हेल्प कर रहे हूँ ना, हाँ, याद है ना? भी, मतलब हम दोनों जन तो कभी कभी तुमन ला ये ऐसे नहीं लगे कि सबके सब मिल के कुछ बढ़िया छत्तीसगढ़िया खाना उतना टाइम नहीं दे भाई, मने हमर प्रोड्यूसर इतना टाइम नहीं दे हमन ला, ओमन एक एक मिनट चूस डालथे हमर मन के। जब से आथन तुरंत मेकअप। अच्छा, सीन 2 घंटा बाद रहिथे, लेकिन प्रोड्यूसर नहीं बोले, असिस्टेंट मन डर के मारे, डायरेक्टर के डर के मारे, आज दू सीन बाद हे, मोर तीसरा सीन हे, सर आप मेकअप ले लो। भाई मोर तो अब जैसे हमन एक्सपीरियंस हो, हमन मालूम है कि ये सीन कम से कम 2 घंटा जाही, 2 तो 4 घंटा है, सर मेकअप ले लो, सर कॉस्ट्यूम बदल लो। तो ओमा अब मेकअप करिस, कॉस्ट्यूम करिस, अब किचन नहीं जा सको, फिर खराब हो जाही, मेकअप खराब हो जाही, कॉस्ट्यूम में दाग लग जाही। तो ना एक्चुअल में प्रोडक्शन वाले मन हमन ला टाइम नहीं दे सब मस्ती करे के। त के बजे उठा देत रहिस कोचक के? शूट तो रायपुर के आसपास होता, सब अपन घर से आना जाना करत रहे हम, सब के सब। कोचके वाला काम नहीं। का काम ही नहीं रहिस। मतलब 2 बजे, 2:30 बजे, कभी 10 बजे। कई बार तो लंच करे बर हमन अपन घर चल देत रहे। शेड्यूल अच्छा रखे रहिसे। बहुत अच्छा शेड्यूल रहिसे। 9 टू 9। हाँ, 9 से 9। 9। त वहाँ सेट में सबसे देरी से कौन पहुँचत रहिसे? सब समय से ही सब समय पहुंचे। सही बात बताओ। मोला कॉल टाइम आए तो ये एक दिन वेट करवा रहिसे। एक दिन ये वेट करवा एक आध दिन तो सबके हो ही जाथे कि काकरो गाड़ी खराब हो गई, काकरो कुछ हो गई, एक आध दो दिन तो चलथे। मैं थोड़ा लेट से आता हूँ, समझ में आता, लेट से आता हूँ। लेट से एकर सेती आए, एकर तो सीने नहीं रहा है दिन में। मैं सबसे कॉल टाइम ही आत रहिस ना, 2 बजे, 2:30 बजे के, तो मैं वही टाइम पहुंच। नहीं, वो 9 टू 9 के शिफ्ट रहिस ना, सबला पता है कि 8 बजे अपन घर से निकल जाना है, 8:15, 8:30 तक पास में रहिस, ज्यादा दूर है नहीं है, यहीं वीआईपी रोड में रहिस फार्म हाउस जो, तो ऐसे कोई प्रॉब्लम ही नहीं, उस करके तोला जबरदस्ती बता भी नहीं सकन हमन कि फलाना लेट आत रहिस, कोई लेट नहीं आत रहिस। मतलब सुपरस्टार वाला कोई ठसन कोनो दिखाबे नहीं करे। वो छत्तीसगढ़ में नहीं है भाई, ये वाले बातें नहीं है। रहे, एकदम टाइम में एकदम पहुंच जात रहे। कोई आर्टिस्ट ऐसे नहीं करे, जो आर्टिस्ट ऐसे करथे ना, ओला मार्केट खुद ब खुद ओला सबक सिखाए थे, ओला वहां पे सिखाए के जरूरत नहीं पड़े, वो मार्केट खुद सिखा देथे। अरे, बहुत गंभीर बात करे। हाँ, गंभीर बात है ये, हाँ। मार्केट सिखाए थे, काबर कि हमर एकदम छोटे इंडस्ट्री है, फट से बात चल देथे कि फलाना आदमी ओकर चक्कर में यार 2 घंटा, 5 घंटा, 10 घंटा वो होथे करके, डिले होथे, तो वो बात जल्दी चले जाथे करके हमर यहाँ के सब आर्टिस्ट मन टाइम पे आ जाथे। घर में काज करी भाई, इतना अच्छा शिफ्ट है, 9 टू 9, 9 बजे, 9 से 9 रात तक काम करना है। पैसा के मामला में कौन ह सबसे ज्यादा रूंगथे? कौन सबसे ज्यादा रुकथे? रूंगथे, रूंगथे कौन ह? अच्छा, कौन सबसे ज्यादा रूंगथे? हाँ, नहीं, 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 अतका नहीं, अतका नहीं, अतका दे। वो ना अपन अंदर अंदर सब ला पता है ना, सब ला अपन अंदर अंदर पता है ना कौन कौन कतना कतना रूंगे। ठीक है, ठीक है। बता दे, बता दे, रूंगथे मतलब? तो वो हाँ, मतलब रूंगथे मतलब का होथे? कौन ह सबसे ज्यादा डिस्कस करथे पैसा बर? पैसा के बारे में डिस्कस करथे। तोल मोल वाला ऐसा। हाँ, तोल मोल, हाँ, तोल मोल करथे। मोला तो समझ नहीं आया, मैं तो बता देता हूँ, करना तो करो, लेकिन मत करो। इंडस्ट्री में भी लगातार चलत हस, लगातार चलत हस, बहुत अकन प्रोजेक्ट आगे हाबे, फिर सोशल मीडिया के भी दुनिया में वापसी करबे? बहुत फैन है, बहुत प्रशंसक है। मतलब वही दुनिया ज़्यादा अच्छा लगथे। अभी कुछ कारणवश नहीं बना पाता हूँ, काबर अभी एक तो काम से जाते तो दाढ़ी वाढ़ी सब बढ़ा दे हूँ, तेकर कारण से मोर जो कैरेक्टर है वाइन सर है, तो सबो कैरेक्टर करना पड़ी। तो बाबू बनहूँ तो सेम दाढ़ी वाढ़ी दिखी, काका बनहूँ तो दिखी, छोटे बनहूँ, बड़े भी बनहूँ, बीड़ू बनहूँ तो सेम दिखूँ, मतलब समझ ही नहीं है, तो करे से मतलब नहीं है। दो तीन बार ट्राई कर दे रहे हूँ, एक साल हो गया लगभग बाल ला बढ़ाए बढ़ाए, और ये मूवी बर अभी कटवा रहे हूँ, ओकर बाद फिर बढ़ा रहे हूँ। अब मैं सब कलाकार मन से अपेक्षा करहूँ कि आप मन अपन जो श्रेष्ठतम परफॉर्मेंस है, हमर संगवारी मन ला बताते हो, दिखाते हो। श्रेष्ठतम। पहली काजल। नहीं, अच्छा, पहली सियान। नहीं, डायलॉग पर बोलथे का शायद वो? हाँ, परफॉर्मेंस। हमर मन के तो डायलॉग एकदम पेटेंट है अभी, हमन सब जगह एक जगह एक डायलॉग बोलथन हमन। रेडी? चल, चल। सबको साथ में बोलो। नहीं, नहीं। मोर आवाज ही खत्म हो गई। अबे वही वाले जिसे शुरू कर रहे ना रे। हाँ, सब आ जाओ। हाँ। चल, चल, चल। हाँ, ओकर बाद ओकर एक ठो लाइन। मया के रंग बगराबो चारों ओर। चलो, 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 याद नहीं आवत है, मैं बताओ कि जब हम अपन संगवारी मन ला पिक्चर देखे बर बलाबो, तो अपन अपन स्टाइल में कैसे बलाबो? अभी हमन जो करत हन ना, वो फिल्म के ना, वो सब कुछ है। हमन एक बार वो चीज बोल के बताथन आप मन ला। हाँ। चल ले, शुरू कर, काखर रिहिस पहला? ये हमले। तै मोर चंदा, मैं तोर चकोर। मया के रंग बगराबो चारों ओर। राधा किशन संग साथ हमन। जन्मों जन्म के गांठ हमर। सातों जन्म तोर मांग संवारहूं। तै मोर मयारू, मैं तोर मयारू। बहुत बढ़िया, पहली बार अतका तैयारी से आए हव। नहीं रहिसे, दू एक ठो पॉडकास्ट में भी अचानक याद आ गइस, बोलो यार, अरे मैं बोलो यार, वो डायलॉग है हमार, वहीं से कॉपी मार के आत हन। भैया, हम तो सुने बर तरस जथन। अपने पिक्चर के डायलॉग अपने मन ला याद नहीं रहा। ये क्या बात है सुमन भाई? अब याद हो गइस, लेकिन अब यही वाला, ये याद हो गए। तो अब मैं बोलूँ कि कभी भी आओ, तैयारी से आए करो एकदम यार, सही बात है। अगली बार ना, अच्छा, सब झन बर सीख है ना, कहीं भी जाबो ना, कम से कम चार चार ठोक अपन अपन डायलॉग याद करके जा रही हो। Done, done, done. हाँ। नहीं तो फिर काम नहीं बनने वाला। काम नहीं बनने वाला है। अब अपन अपन दूसरा पॉइंट में आत हूँ। जी। अपन अपन स्टाइल में, सब अलग अलग क्षेत्र में अपन अपन अभिनय करथो, सबके अपन स्टाइल है। जी। मन के स्टाइल है, इशिका के स्टाइल है, काजल के स्टाइल है, है ना, अमलेश भाई के स्टाइल है। अब अपन अपन स्टाइल में संगवारी मन ला बलाव थिएटर में, कैसे आही? बुला भाई, तीं बुला दे पहली। अगर बुलातेच हो तो फिर जो कैरेक्टर करत हों, वो कैरेक्टर में कर देता हूँ, वो में माही नाम है मोर, तो वही दिखा देता हूँ कैसे। वो मैं बहुत ज्यादा फास्ट बोलता हूँ, लेकिन अभी बोल पाऊँ कहीं, अब गला खराब है। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूँ आप मन के माही 777, और आप मन देखत हो हमर खटखटा न्यूज चैनल, जेमे मैं बनाता हूँ ब्लॉग। और संगवारी हो, बहुत जल्दी आता आपके नजदीकी सिनेमा घर में तोर मयारू मोर मयारू। तो बिल्कुल आप नजदीकी सिनेमा घर में जाहू और आशीर्वाद मया दुलार दो। आप मन ला कॉमेडी के खतरनाक डोज देखे बर मिलही, काबर के यहाँ छत्तीसगढ़ के बहुत बड़े बड़े कलाकार मन साथ में काम करत हन। और ट्रेलर तो देख डारे हो या फिर आने अवैया रही, तो बिल्कुल आशीर्वाद मया दुलार दे बर आपके नजदीकी सिनेमा घर में जाहू 4 सितंबर के। वाह, बढ़िया है, बढ़िया, बढ़िया। अब वो डिस्कवरी चैनल के स्टाइल में कैसे टाइप के होही? Discovery channel. Discovery मोला खुद याद नहीं सर, बहुत पुराना है। नहीं, मोर तो ज्यादा रेसने नहीं, अमलेश ये मामला माहिर है, वो तत्काल सब कर लेथे। तो डिस्कवरी चैनल में अभी चलत हस, अब कैसे करबे? भैरव काका वाला कह दे। नहीं, अरे मेरा आवाज ना अटकत जात, पता है, सांस फूल फूल के। नहीं, नहीं बोला था पापा। डिस्कवरी में का बोले, मोला खुद पता नहीं। तो संगवारी, आप मन ला दिखाने वाला हूँ तोर मयारू मोर मयारू, जेला खतरनाक रूप से बनाए हवे राहुल प्रताप सिंह। का नाम है ओकर? हाँ, राहुल। राहुल, राहुल प्रताप सिंह। ओमन ह मुंबई ले आ रहिन हे दादा, वो खतरनाक पिक्चर बनाए हे, कॉमेडी के कथे तोर मयारू मोर मयारू। तेला देखे बर झन भुलाहू तुमन ह 4 सितंबर, नहीं तो फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़। मन भाई। मैं का बोलूं, ओ, सब कुछ बोल डाले हो। नहीं, नहीं, बोचकन तो नहीं दो मैं आज। हाँ। है ना? मोर ना बचपन से एक ख्वाब रहिस हे कि मैं बड़े होके ना बाजा बजैया बनूं। छोटे रहे हों ना, त डब्बा ला, बाल्टी ला, घर के गंजी मन ला बजाओं। तो मोर बचपन से ख्वाब रहिस कि मैं बाजा बनूं। आज मोर सपना पूरा होने वाला है। मैं ये फिल्म में बाजा बजैया बने हूँ। तो मोर बाजा बजई ला अगर आप मन ला देखना है, तो आप मन ला 4 सितंबर को फिल्म देखे बर आए ल पड़ही। काबर कि कभी मैं बाजा बजात हों, कभी मोरे बाजा बजात हे फिल्म में। तो आप मन ला देखना है और 4 सितंबर को थिएटर जरूर पहुंचना है। मोला लगत हे तगड़ा बजे हे। बजे भी है, बजाए भी है। हमन पूरा पिक्चर में ही करत हन, बजात हन, बजत हन, बजात हन, बजत हन। कभी मैं बजाऊं, कभी वो बजाए। ऐसे वाले हमर मन के। इशिका, बस फोटो खिंचवात रहबे कि कुछ डायलॉग वायलॉग घलो सुनाबे? नहीं, महू बोल देथों उसने। नहीं, तो संगवारी हो, महू माही 777 के साथ मिल के ना फेमस होए बर आए हवं। तो आप मन ला आना है 4 सितंबर के, कहाँ? नजदीकी सिनेमा घर में। आहू जरूर। बलाए के स्टाइल अतका जोरदार है कि बिना टिकट के भी आ जाएंगे। इसे का, इसे पूरा हाउसफुल अभी हो जाही, तइसे लागत है। एडवांस बुकिंग शुरू। काजल। संगवारी, मोर शादी करे के सपना रहिस हे बचपन में एक झन सन, त ये फिल्म में मैं शादी करे हूँ, तब वो काकर से शादी होए हे, आप मन आओ, ये फिल्म में देखू, तब पता चलही कि मोर सपना पूरा होए कि नहीं। तो 4 सितंबर से आओ और फिल्म ला देखो। मतलब 4 सितंबर के रिश्ता पक्का है। रिश्ता पक्का है। बहुत बढ़िया है। तोर मयारू मोर मयारू, तोर मयारू मोर मयारू, मोर मयारू तोर मयारू। हाँ। यही बीच पूरा कहानी घूमत हे। हाँ। ओमा कॉमेडी है, अउ का है? रोमांस, तड़का है, मिर्च मसाला सब है। मजा आ जाही। हद से ज्यादा कॉमेडी है, आखिरी तक के काखरो मरनी भी है, वहू कॉमेडी में साले। मतलब मरैया मर गई, लेकिन कॉमेडी खत्म नहीं हुआ है। पूरा फिल्म में सबसे ज्यादा अगर डबिंग, मतलब मैं सोचे रहे हूँ कि कॉमेडी इतना हल्का होही कि कोई प्रॉब्लम नहीं होही, लेकिन जब डबिंग करे बर गए तब समझ में आइस कि नहीं, ये सबसे ज्यादा महंगा हबे। मतलब जोनर बहुत महंगा जोनर है कॉमेडी। मतलब अच्छा। जो एनर्जी के साथ एक्टिंग कर रहे, वही एनर्जी फिर डबिंग के टाइम भी चल रही है। काबर 2 महीना बाद होथे तो फिर वो भुला जा रहे कि कौन से माहौल क्रिएट हो रही है उतना समय में। और जब सामने वाला की एनर्जी मैच होथे तो ज्यादा माहौल बनता है। हाँ, ज्यादा। डबिंग के समय में देख के चल रहे, खांदा खांदा। वो बहुत टफ है, शूटिंग से ज्यादा डबिंग ज्यादा टफ है। तो अमलेश नागेश हीरो है कि स्क्रिप्ट हीरो है? हाँ, स्टोरी हीरो रही सबसे पहले तो। ओकर बाद? ओकर अलावा तो कोई नहीं बना। हमन सब कलाकार। हीरोइन, बाकी दू तीन झन हीरोइन। अउ दू तीन झन अउ हीरो हे, ओला रजनीश झा जी हमर वो फिल्म के, वो भी हीरो हे। हमर एक बड़े हीरो वो हे का, संजय महानंद हे, वो बहुत बड़े हीरो हे फिल्म में, जबरदस्त कैरेक्टर के साथ हे वो। मतलब हर आदमी अपन रंग में रंगे हे। जो कैरेक्टर हे, वो तो हमन अइसने देख के मजा लेत रहन दिन भर ओकर। दिन भर मजा लेन ओकर हमन। वो दिन भर कैरेक्टर में भी हाबे कि छोड़ दे, समझ नहीं समझ नहीं आया ओकर कैरेक्टर। तो पोस्टर में सबसे पहली चारों झन ल देख के आही, ओकर बाद बिहान दिन ले स्क्रिप्ट ल देख के आही। हाँ, वो तो होथे ही जनरली। पहला शो, दूसरा शो तो पब्लिक जो है फेस देख करके आथे, काबर कि जो जोन ला जानथे, जेला पसंद करथे, कहीं ना कहीं ओला देख करके आथे। बाकी आप सैटरडे के दिन से आप फिर स्टोरी ही बोलथे, अगर स्टोरी अच्छा है तो आही, नहीं तो शाहरुख खान, सलमान खान भी रही तो नहीं आही पब्लिक। ये तो प्रैक्टिकल बात है। तो शुभकामना है मोर मयारू। नहीं भाई। तोर मयारू। तोर मयारू। तोर मयारू। तोर। मोर। मोर मयारू। आधा हमन भी ऐसी कंफ्यूज रहिथन कभी। हाँ। ओकरे सेती मैं लिख के रखे हूँ। हाँ, ठीक करे हस ते। ओकर बाद भी तुही मन मोला कंफ्यूज कर देथो, तो मैं कैसे करूँ? अब मोला तो आजकल ऐसे लगथे कि बहुत ज्यादा बलाथे कि तुमन मोला ज्यादा डिस्टर्ब करथो, तो ऐसा लगथे। अभी तोर न पहली तो एकदम संजीदा पत्रकार रहे एकदम, मालूम, अभी तो धीरे धीरे ना हमर रंग में रंगात हस। अभी बकर होते जात हे भाई अब। अरे यार, लगथे अब अतका कन उपाधि ले के बाद में एक ठन उपाधि मोर बन उपाधि, हाँ, बकर पत्रकार। तो संगवारी हो, तोर मयारू, मोर मयारू, 4 सितंबर के। वाकई बकर हे। कैसे? फुल बकर हे। फुल बकर हे। फुल। तो फिर मनोरंजक फिल्म हे। अमलेश भाई ला बढ़िया जोरदार देखहू, हमर मन भाई ला देखहू, अउ इशिका अउ काजल ला देखहू। एकर अलावा हमर छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार मन ला देखहू। तो तोर मयारू, मोर मयारू बर आप सब ला बधाई, शुभकामना हे। हमर चैनल में आए अउ अपने पिक्चर के प्रमोशन करे हो। हाँ भाई। है ना? हमन ला करना रिहिस करके हमन आए हन भाई। है ना? एकर लिए बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद, आप मन बुलाओ, अतका सवाल पूछे, ओखर बर धन्यवाद। अउ संगवारी हो, अइसने हमर चैनल ला देखत रहो, हमर भाई मन के पिक्चर ला घलो बढ़िया देखत रहो, मजा जरूर आही। अउ अइसने आशीर्वाद दुहू तो फिर नवा नवा प्रोजेक्ट लेके आही। बिल्कुल। आज के एपिसोड में अतकेच गोठ बात हे। 4 सितंबर के मोर मयारू। ए! मयारू। हाँ। बोलो, बोलो, बोलो। तोर मयारू, मोर मयारू। हाँ, तो तोर मयारू, मोर मयारू ला देखना हे। देवा बिदा। जय जोहार। जय जोहार। जय जोहार।